1 2 स्टार्ट। फिटिहरिया कामना के ले जेबे देखी हाँ पियकर के नाम हम फेंक दो कलम उठा लो बंदूक हाँ बाकी रहुआ सब के हम हार्दिक अभिनंदन करत तनी आ करब सही बात, फागुन के महीना सही बात, कि छोट और बड़ भाई लोग के आशापुर के सरस्वती पूजा सब पूजा के हम हार्दिक अभिनंदन करतनी। अब आइल बा फागुन महीना आइल बा। आ रउआ सब पर के गइनी जा हाँ। लेकिन एगो हई भाई के सतो से बढ़िया से छोड़ देली जा अच्छा आ सुनी हाँ, गलती हो गए चाहे माफ करी। अब बेटा बेटा, बहिन बहिन, ए जी हाँ। अम्मा तारी क्या बात है, अपने हम रउआ सब से बोलत तनी सही बात है। आ कब हम बोलब अब बोलब हाँ, आ जे दारू पी के हाँ, 9 6 15 कहेला अच्छा तो हम नोट पर ना चलिला हाँ, इज्जत चाहिए क्या बात है, आ पूछी कैसे कैसे सुनली हाँ, आ कैसे हाँ, ए राजा जी अच्छा तू चल जीव तो हम जियम कैसे हो हाँ आ फागल करे जाके जियम कैसे अरे लम्बा से इतना लागत कि पूरा खाता हाँ देखी भैया हमने के वो डायलेक्ट हो हाँ, होरी के मतलब का हो हाँ, होरी क्या है, कैसा सुन रहा? अकेला हाँ, ताया आधा बिहार आरिसा मोयावतन अवध बिहार रुको ना आरिसा में